देख बेशरम, उरे पड़ी पड़ी कुकर खा सै। ए भैंस भी कोनी करे नू तो, वा भी दूध देवे उठ के नै, गोबर करे, इसका किमे भी सुख कोनी। सत्यानाशण है, म्हारा छोरा पाया डबोण नै। किसे का ढूंढ खराब करते आणी। एक बार सोच तो ले रे, के करूँ हूँ मैं गरीब आदमियां के। माँ, तू किस तै कहण लाग रही है? इनके किमे नाण खाण नै ना था, जब्बे तो भाजी है या अपने घर तै, बोझ थी अपने माँ बाप पे। ठीक कहे बेटी तू, जिसने बाप के घर नै टोटा देख राख्या हो ना, वा ए छोरी भाज्या करे। मैं अपने बाप के घर में भूखी ना सोया करदी माँ, उड़े भी दोनों टाइम पेट भर के सोया करदी। मन्ने तो ना लागती, मन्ने तो लागे मांग के ल्याया करदे, अर जब खाया करते। क्यों वो लखण करे तू? चूल्हा में आग बालनी नै, तड़के उठ के झाड़ू काढनी नै, नहाणा नै, रोटी बनाणी नै, करे के तू? जो काम थम बताओ वो तो कर ल्यूँ। अच्छा। अर ब्याह खातर भी थारे बेटे नै कही थी मेरे तै आगे तै, मैं ना भाजी अपने घर तै। मेरे बेटे नै ना कही थी, खुदे भाज के आई है तू मेरे बेटे गेल। तन्ने यो थोड़ी बेरा था कि ये गरीब आदमी है, तन्ने तो नू सोची करोड़पति होंगे। इसके आण तै पहले माँ कम तै कम सुख तै दो रोटी तै खाया करते, या आए पाछे तै वै भी कोन्या नसीब में। ठीक है बेटी, सै करम फूटी ओड़ी आ, माथा दिखे इसका, क्यूकर त्योड़ी पड़ा माथा में, झुंगा माथा आली। फोड़े भी कोनी इस माथा नै, नू भी कोनी मांग मूंग भर ले। कोई तै घर में आवे जब नू कह्या करे, बहू लक्ष्मी का रूप होवे है। हाँ। अर इसने तै जो म्हारे घर में थी वा और बजा दी। संपट पाट सै, इसका पैर भी सीधा टिके सै। देख मेरा पैर कितना डूंगा रहा, फुट्टे भागां आली, सत्यानाशण है, कर दिया सब किमे साफ म्हारा आंदे। के बात माँ, थम लक्ष्मी का रूप थे, तो थारे लिए बरकत आले महल कित हैं? मैं तो इसे घर में आके बड़ी। इतना कुकर बोलण लागी तू? माँ! हाँ? माँ! इतना कुकर बोलण लागी तू? तो बोल दूंगी मैं इतना करना। चल, क्या करता है? सत्यानाशण है। इसके ढंग से मार कर, मार। क्या कहा? क्या कहा है? माँ, ये गलती हो गई। क्या हो गया? बोलो कि स्यामी। आज तक कोई बोलणिया कोनी मेरे स्यामी। अर तू कल की गादड़ी। माँ, शर्म भी ना आंदी बेशरम नै। ए, तू आ क्यूकर गई घर तै लत्ता ठा के? गई घरां की? सोची कोनी तन्ने एक बै भी कि मेरे गेलड़े पे के बीतेगी? गेलड़े हो तो बीते नै, वो भी इसे गंदे होंगे। इसने मार गुर्रे लिया कर। जब जागी यार तै। तू ए मारा कर माँ इसके, अर मैं तन्ने कहूँ इसने काढ दे घर तै बाहर। नुए लिकड़ेगी। पकड़ के चोटी, काम कराया कर इस पे। नाश कर दिया इसने म्हारे घर का आए पीछे। उल्टे लाग गए म्हारे। उल्टे के, मेरे तो सांस लग गया उठण। तू आड़ै के करण आगी? तू मन्ने म्हारे घरां छोड़ दे उल्टी। मैं अपने घर के आगे हाथ पाँव जोड़ लूंगी। देख। पर मन्ने आड़े ना रहना। मेरी बात सुन, रोवै ना। देख, आड़े ठेकेदार भी देखे है, अर जो किमे बात है ना, घरां चल के बतला लें। किसने के कही तेरे ती? तेरी आजा भाई, आजा। लिकड़ ले भाई, लिकड़ जा। हटाऊं भाई, हटाऊं। ले भाई। आजा। रोवै ना तू। बात बात में मारपीट करे जा मेरी गेल। मेरे ते ये चीज बर्दाश्त ना होती। और तू नू देख, मन्ने सिर्फ तेरे प्यार के चक्कर में यो कदम उठाया था। जब तू ही मेरी कदर नहीं करेगा, तो मैं किस तरह रहूंगी इस घर में? तू मन्ने उल्टी छोड़ आ। प्रिया, पागल हो रही है के? कुकर छोड़ आऊं तन्ने घरां मैं? तेरे बिना ना रह सकता मैं। और मेरी माँ अर बाहण तन्ने कायल राखे है ना, तो एक काम कर ल्यां, न्यारे रह लेंगे आप ही। काम मैं करूँ हूँ, मैं दिहाड़ी मजदूरी किस खातर करण लाग रहा हूँ? अपने खातर तो करूँ हूँ। जो काम तू करण लाग रहा है ना, उसमें एकली मैं पेट ना भरती, उसमें तेरी माँ भी पेट भरे और तेरी बाहण भी। हाँ, तेरा कोई और भाई होंदा या बाबू जिंदा होता, तो मैं कह देती या बात भी कि न्यारे रह ले, जब आप ही अलग हो जावांगे, तो कुण संभालेगा तेरी बाहण ने? कुण तेरी माँ ने संभालेगा? दुनिया भी बहुत गंदी है, कोई ना जीण देगा फिर इनने भी। मेरे तो कुछ समझ में ना आंदा प्रिया, तेरी समझदारी देखूं या मेरी माँ का अर बाहण का अत्याचार देखूं। जितना तू समझे है उनके बारे में, तू सोचे है, वो क्यां तै ना सोचती तेरे बारे में। पर मेरे एक बात समझ में आ गई, अपने माँ बाप के खिलाफ होके कदे कोई फैसला नहीं लेना चाहिए। जिस तरह माँ बाप कहें ना, उस तरह चलना चाहिए औलाद ने। प्रिया, शर्मिंदा ना करे तू मन्ने, रोवे ना तू। अर मेरे तै या बात जिब कहंदी आच्छी लागे तू, जिब मैं तेरी मेर नहीं लेंदा हूँ। इब मैं उनतै न्यारा होके कहूँ हूँ, तू मन्ने न्यारा भी ना होण देंदी। क्योंकि मन्ने बेरा है, मन्ने अपना भाई छोड़ा है, अपनी माँ छोड़ी है, उनतै दूर रहूँ तो किस तरह का जीवन जी रही हूँ। जद मैं ना चाहती कि तेरी माँ, तेरी भाण भी वो जीवन जीवे। ठीक है, वे जिसा भी कर रही हैं, अगर उन्हें नू लाग रहा है हम सही कर रहे हैं, तो कोई बात ना। और अगर तू ना छोड़ के आणा चाहता मन्ने मेरे घर ने, तो मैं वो सब बर्दाश्त करूँगी जो मेरी गैल होण लाग रहा है। आगे तो तेरे आगे शिकायत भी ना करूँ, कुछ कोन कहूँ। नू कर, इब तो तू घरां चली जा। देख, आड़े सारे देखण लाग रहे हैं, पर मैं घरां आए पाछे बात करूँगा। और सुन, थारे घरां फोन ना करिए, मैं आप समझा दूँगा इन्हें। कोनी करूँ। ठीक सै, जा तू। माँ जी, चाय। 20 बार कह राखी है, कटोरी में चा ल्याया कर। क्यों ल्याई है कप में? कोई ना माँ, इब ल्या दूँ। इब फिर जागी, इतने या सीळी हो जागी। फिर गरम कर ल्या दूँगी। हाँ, फिर उसका स्वाद बिगड़ जाएगा। कोई काम आवे है? माँ जी, ल्या। मन्ने आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल, पहले बातें बोल ले। नहीं, चाय पीओ आप, फिर बताऊँ मैं आपने। ना, पहले तेरी बातें सुनूंगी। इब का थारा बेटा आओ तो नू कह था कि भाई मैं आपने गेले लेकर चलूंगा, तो मैं चली जाऊँ उसके गेले? हाँ, हाँ, तू भी जा, एक भाजगी, तू क्यों कसर छोड़े है? चली जा। तो माँ जी, आप मन्ने उसके बराबर लगाओगे के? के कहे उसके बराबर लावे है? वा मजे में भाजगी, तू जिम्मेवारी तै भाजे है। मेरे घरक्यां नै माँ जी इसे संस्कार कोन दे राखे कि मैं अपनी जिम्मेवारियां तै भाजूं। अर ऊँ भी आड़े तो रहना मुश्किल हो रहा है। आप भी मेरी मानो तो आप मेरे गेल चालो। क्यां तै मुश्किल हो रहा है? कोई मन्ने बोल के तो दिखा द्यो। अर औलाद ए निकम्मी लिकड़्या हो तो माँ बाप का कोई दोष कोनी इसमें। अर मेरे छोटे बेटे ने छोड़ के कत्ती कोन जाऊं, अर इसे घर में रहूंगी। माँ, आपके मुंह पे ना कहें तो के है, पाछे तो भतेरी दुनिया एक दूसरे के कानां में फूसी फूसी करे सै। कुत्ते हों सै भौंकण के, भौंकण दे, हाथी तो न्यूए चालेंगे। जब आपके इस बात तै किमे फर्क ए ना पड़ता, तो प्रिया ने बुलाओ, करो आणा जाणा उसके गेले। मरगी मेरी ओड़ की उस्से दिन, आज तो मेरे स्यामी नाम ले दिया, आगे तै नाम ना ले दिए। लेकिन मेरी नजर में वा सही है, उसने कोई गलत काम कोनी करया। तेरे संस्कार भी गंदे हैं, तू भी गंदे खानदान की सै, ज्यां तै भौंके है। तू कर लिए उसका आणा जाणा मेरे मरे पाछे। निरभाग, इत आगी, मेरे भी करम फोड़ दिए, मेरे बेटे के भी फोड़ दिए। रांडिया, रांड का गुलाम, तेरी हिम्मत किस तरह होगी मन्ने कहण की, रे लुगाई इसी लागे। माँ। मैं कोन तेरी माँ? कोन्या कहूँ, आज पाछे कोन्या कहूँ माँ। मरगी मैं, अर तू मेरे नाम का मर गया। कर दूँ थारी तेरह मी सारा की, मर गया था मैं, सत्यानाशियो, डूब के मर जा, थारी माँ नू हांडै है, हैं, अर तू लुगाई का गुलाम। छोरी, तू भी लिकड़ जा इस घर तै, अर तू भी कर ले मनमानी। ना। मन्ने तो मरना ए सै, मैं के देखण आऊंगी? माँ, तू मरेगी तो मैं जी के के करूंगी फिर? मेरा कुण है? मेरी भी दुर्गति कर देंगे। ले तू भी पी। माँ, पहले तू पी। पागल माँ तू। पागल कोनी हो रही, मैं स्याणी हो रही। माँ, मन्ने मर लेण दे रे। तू तो समझा। अरे कोई कोनी मेरा। मैं क्या समझा दूं? सत्यानाश। माँ, सब कुछ भाभी की वजह तै हो रहा है, इसने करवा इस डैण की वजह तै, इस डैण की वजह तै मेरा बेटा मन्ने इतनी बात बोल गया। मेरा कदे कोनी बोल्या करदा। कोना कोई किमे कहूँ। चला जा, चला जा तू बेशरम, मेरी आंख्यां आगे तै दिखा ना मन्ने। चला जा तू, सत्यानाशी, दिखा ना मन्ने। रांड का गुलाम है, इस रांड तै सार लिए, दवाई पी के ना मरण दो, वो तो मरण दो, रेल तलक कटूंगी। माँ, तू क्यों? माँ, मैं तेरे पाँव पकड़ूं। किसकी माँ? किसकी माँ? माँ। कोनी मैं माँ। पागल बात नहीं करया करे माँ। चल भीतर नै हो ले। और जिस तरह तेरे गेल, उस तरह रह लेंगे। तेरे गेल। तेरे पाँव पकड़ां, गलती होगी। तेरे काली जाल गेल कदे कोन जाऊं, धोखेबाज, एक नंबर का कुत्ता। छोड़ भाई, माँ ना रूबी, भाभी के साथ रह तू, तन्ने के जरूरत है म्हारी? अर भाभी, तेरा ए करवाया होड़ा है सब कुछ, इतनी किसकी भाभी? जरूरत ना है। कुत्ती, हरामजादी। माँ, मैं तेरा हाथ जोड़ूं, मेरी गलती होगी, माँ के तो कुछ कोनी कहूँ। मैं जोड़ ल्यूँ ले हाथ, तू चली जा म्हारे घर तै। आजा माँ। बावली बात नहीं करया कर माँ, भीतर नै चाल तू। चल। कम तै कम तू ए समझा दिया कर छोरी इसनै। मेरे बेटे लेगी रे। रोज का काम है माँ का। के कर दिया मन्नै इसा? कदे श्यामी भी ना बोलती, फिर क्यों पसंद कोन्या मैं इन्नै? क्यों लाग्गै इन्नै इसा कि मेरे आए पीछे यो घर बर्बाद हो गया? के कर दिया मन्नै इसा? असल बात तो या है, इनकी हल्दी लाग्गी ना फटकड़ी, बहू आंगण में आण पड़ी। हांडर नै माँ धक्के खांदी किते किते, छोरा ब्याह करवा दो, रिश्ता कोनी होंदा जी, बेरा लाग जा इसनै। अपनी मर्जी तै ल्याओ और उसकी कोई गारंटी है कि ये ठीक ठाक इसके हिसाब तै चाल रहे? तू तो काम भी करे सारा, पर समझाओ कौन? तू एक काम कर, तू मन्नै छोड़ आ म्हारे घरां। बस, मैं फेर या बात कहूँ तेरे तै। पागल बात ना करे मेरे गेल्यां प्रिया, जब तू ए चली जागी ना, के रहोगा मेरा? और बल्कि असल बात तो या है, इस रोला की जड़ तो मैं ही हूँ, मैं ही किते जाके मर जाऊँ हूँ। पाछे मेरे मरे पाछे ना, चाहे आड़ै रहिए, चाहे तेरे घरां जाइए, मन्नै कोई मतलब ना रहोगा। किसी बात कर माँ भी सुख शांत रह लेगी। तू कित जा ना। तो फिर के करूं जी के? माँ की सुनूं, तेरी सुनूं, किसकी मानूं मैं? मेरा समझ में कोनी आण लाग रही, चाल के रहा इस घर में। तड़के शांति काम करूं हूँ, फेर आड़ै आके कळ्या में बता टूकती मेरा घेटी तले कोनी उतरदा। माँ। हाँ। फिर देखियो, प्रीति का फोन फेर आया बार बार में। मन्नै दे तू। आए, कितनी बार कह रखी है, फोन ना करया कर, जब मेरा बेटा नाट गया तेरे तै, तेरे समझ में कम आवै है के? अच्छा, ये मेरे बेटे पीछे हटना चाहो है के तू? यो कोनी होण दूं मैं। और आज के बाद मेरे बेटे का फोन पे फोन आ गया ना छोरी, सोच लिया आगा पीछा, घर तक आके ना काढ के मारूंगी गाल का मैं। कई बार कह रखी है तेरे तै। हाँ, मेरा मन कोनी बात करण का। मेरे छोरा का मन ही कोनी जब तेरे तै बात करण का, तो क्यों दुखी करया करे तू? तन्नै और कोई काम कोनी के? अरे तेरे घर के कोनी रोकदे के तन्नै? गोली मार दी, मेरा तो जी सा करे तेरा। आज हो रही है बात, एक बार भी कोनी करूँ मेरे बेटा तै बात। ब्लैक लिस्ट में गेर दे रे इसका नंबर, और तेरे मारूंगी रैपटे। ठीक सै। के छोरियां के चक्कर में पड़्या रहा करे सारी बार। काल भी ना बोली, रिचार्ज कर दे मेरा। रुपये चाहिए दुनिया नै ठण नै, और के किमे काम सै? ठीक सै। सुनो के नीचे, नीचे आओ एक बार। के बात? नीचे आओ एक बार जल्दी। तबीयत तो ठीक सै तेरी? ओहो, तबीयत तो ठीक है, तबीयत का क्या होता? थोड़ी सी आओ। बेरा नहीं, सांस में सांस चढ़ रही। रो, बात करनी मन्नै बहुत जरूरी। बता तो दे फिर इबे। मेरे घर तै फोन आया मेरी माँ का, मेरी माँ घर नै बुलाओ, चलो ना, यो काम तो बाद में भी होता रहेगा। सै तो तू पागल है, इसमें खुश होने वाली कौन सी बात है? किमे ना चाल पाओगी उनकी 100% है। के चाल हो थी? माँ बाप हैं वे मेरे, दुश्मन कोन्या। और एक टाइम पै आके अपनी औलाद की सबनै याद आया करे। चलो ना, मिला के ल्याओ ना मन्नै। के कहेगी माँ, बेरा ना, फोन पे कुछ ना बताई, सिर्फ नू बोली, "बेटी तू आ जा जल्दी सी।" एक बात सोच तू, इसे जब माँ बाप होंदे, बाळकां की खुशी दिखा रे, तो पहले ब्याह कर दे रे अपणा में। शुरू शुरू में सब में छोह रहे, गुस्सा रहे, सब नू सोचा कि हम अपना अड़ियल स्वभाव दिखावांगे तो के बेरा औलाद बदल जा, ना मनमानी करे। अब ले चलो ना, मैं आपका आगे हाथ जोड़ूं प्लीज, मेरा मेरे घर आना जाना हो जाएगा ना, मेरा सुथरा काम हो जाएगा। स्याणी, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं हूँ, जिसे भी हाँ, गरीब हाँ, पीसे आले हाँ, अपणा घर सूखी रोटी खा रहे हाँ। एक बात बताओ, वो भी बात बात पर मरण भाजो थम भी, एक ना एक दिन वो भी मरना आप ही नै। घर के मार देंगे, के हो गया? भुंडी तो भुंडी आई होगी। घरां में रोले होंदे रहा करें, बसदे घरां में, इतनी बड्डी दिल पे बात ना ले। आड़ै तै परेशान होके उड़ै जाण की ना सोच, मैं बताऊं बात। मैं नू सोचूं, अपने घर में रोला होया उस दिन, के बेरा अड़ोसी पड़ोसियां नै किसी नै फोन कर दिया हो, अक भैया दुख में है, रोला हो घर नै, ज्यां तै फोन करा मेरी माँ नै। पागल बात ना करे प्रिया, खामखा मेरी गरीबी का मजाक ना उड़ाओ, तू रहण दे, कोन जाणा। मैं के मजाक उड़ाऊं आपकी गरीबी का? के तो कही फिर तन्नै के लाग्गे, तन्नै बुलार में बुलाऊं हूँ मैं? बुलार में ना बुलांदे। किसे तरियां बुलांदे हो चाहे, थम मन्नै लेके चलो। चलो रथ। बैठो, बैठ जाओ। दो बार जगह। बैठ जा। के मतलब माँ? के मतलब के होता? इतने अच्छे काम ना कर राखे जो मैं मेरे बराबर में बिठा ल्यूं। माँ, तन्ने बुलाई मैं राजी होके, तन्ने फोन करा सै तो मैं भाज के आई हूँ। हाँ, बुलाई, मन्ने फोन करया, क्योंकि हमने जरूरत थी तेरी। तो फिर इब तू न्यू किस तरह बोल मारे माँ? तेरे लक्षण अच्छे कोनी बेटा, जो कि बोल ना मारूं मैं। और वो तो चलो कोई बात नहीं, छोड़। माँ, जब तू मन्ने उरे बुला ही ली, तो सारी गलती माफ करी होंगी जब मैं बुलाई हूँ। तू भूल जा सारी बातां ना माँ, मैं मानूं अपनी गलती। बेट, भूलण के जख्म ना दे रखे तन्ने, जख्म है ना और भी उघड़ जा है जब तेरा नाम भी आवा है। पर ये मजबूरी थी म्हारी। हाँ। माँ, फालतू बात में क्यों पड़ा है? जो काम वो काम कर लेना, क्यों मुंह लग गए? वो तेरे बाबू के किल्ले हाईवे में आगे और वो साइन करने हैं। तो माँ, या बात तू फोन पे बता दे। तो इसका मतलब तू उड़े थाना अर तहसीलां में आवे बेइज्जती करवाण ने, हैं? उड़े क्यों आऊँ माँ? पर मैं इतनी राजी होके ना आऊँ। पूरे रास्ते में। कोई ना माँ, ले कर दूंगी साइन। कर आ यो काम, ले। रुक जा प्रिया, साइन ना करे। प्रिया, तेरा हक है इस जमीन पर, क्यों गरीबखाना में पड़ी है? अपनी जमीन का हक लेके जाइए। ना भाभी, हक तो रिश्ता पै होया करे और उन पर मेरा कोई हक रहा नहीं। इस जमीन जायदाद का के करूंगी? और वो गरीबखाना कोनी, वो ही मेरा महल है। जिसा मेरे कर्म में, जिसा मेरे भाग में है ना, उसा मन्ने मिल जाएगा। रोवे ना, साइन कर दे। रोणा पीटण खातर ना बुलाई, कोई कोन मर रहा म्हारे। माँ, या के बेटी कोनी इस घर की? थी, इब कोनी। नू कोनी दिखेगी, आड़े आओगी, आखिरी में दिखा दूं मैं तन्ने। क्यों आवेगी? मैं बुलाऊंगी, मैं आड़े रहूंगी तो मैं बुलाऊंगी, नहीं मैं मेरे मरे पाछे। माँ, तू मरे ना मरे, लेकिन तेरे नाम के तेरे बेटे बहू मर गए। आज तो तेरा एक के बेटा है, बड़ा बेटा, नू सोच लिए मर गया तेरा। किसी बात करे उषा? ठीक कहूँ हूँ मैं, जब तक अपनी बेटी की नहीं होई तो म्हारी के होगी? मैं भी तेरी बहू सूं, और तेरा बेटा बड्डा सा, वो भी किमें सोच के कहंदा होगा। न्यू कोनी होया करे सै, जे तू कह है, ठीक सै ना, उनके तो लक्षण अच्छे कोन थे। चाल, तन्ने सुण्या कोनी के? तावली जा। क्या हो रहा है माँ तेरे? ओ तेरी भाभी आओगी, पिकअप ले आओगी, घणा सारा सामान की भर के। उन्हां नू कह दे सोनू और ने, गाड़ी गुड्डी हटा दे उनको, गाल मारेंगी। हाँ, ले आवेगी वा सामान की भर के। ठीक कहूँ मैं, जा तू। किसने समझ में कोनी आंदी। ए सोनू और नू कह गाड़ी। आए गई, भर ले आई ट्रक, देख ले। आज तू भीतरे आओगी। माँ, तू तो न्यू कह थी पिकअप डाला ले आओगी, या तो खाली हाथ चाली आण लाग रही है। बाहर खड़े होगा फिर। अच्छा। अरे, ठीक सै सामान? क्या सामान माँ? हाँ भाभी, भाभी अपने घर आ गई थी, कुछ तो लाई होगी घर ते। तेरा दिमाग खराब हो रहा है के? माणस हूँ, फेटण कोन जा सकदा के? तो फेटण गई थी ना, न्यू तो नंगी बुच्ची कोई कोनी काढ अपनी बेटी ने, तो कर या है कि हाथ लांदी। माँ, प्यार प्रेम में ना बुलाई या, कोई कारण था जिब बुलाई है या, समझा कर, पर्सनल काम भी हो आदमी ने। तो इसका के पर्सनल काम हो गया, हमने भी तो बेरा पाटा है। तू खामखा की बात ना करे माँ, पहले बहुत घणा मूड खराब हो रहा है, किमे चाय पानी बना दियो तो बना ले। क्या तै नौकर सुथरी, चाय बना ले। कोई बात ना, मैं बना दूंगी। तू क्यों बना देगी? मेरी कोई जरूरत कोनी बनाने की। तो फिर माँ चाय बना के देगी के? इतना अच्छी बात करे तू, या ही बनाओगी और कौन बनाओगा भाई? नू भी देख लो कितनी परेशान हो के आई या। तो फिर म्हारी वजह तै हो रही है के? कोई बात ना। छोरी, तू फालतू ना बोल्या कर। सही कहूँ मैं। अगर जाओगी तन्ने जिब बेरा लगेगा, कब है सही। ओए, कम बोल। तू भी कम बोल, माँ बहुत आने रही है। क्या है? के कब है? ठीक करण लग रहा माँ फालतू। ठीक है, तो माँ, क्या तो बोलण लाग रहे हो तम? माँ, तू रहण दे, ठीक है? दांत काढ लेंगी सारे। तू उनके कोनी कल दिन लंगड़ा के तू, मेरा मामा तब मंगा कर किमे, तो ना साधन भाव है तो। तेरा मामा कितनी कोतली सी दे पुता तेरे टाइम पे। घणा है तेरा क्या है? कितने को टेम्पू भर के दिया उन्हें, दे रखे से घणा है। बोला। यो ना बोलता माँ, या बोल रहा है इसके भीतर। परथा करे ना, तो बात भी भरा रही सा बढ़िया। किते किमे कोनी छान पटकर है, 5100 रुपये घाल थाली में। तेरा तो कसूर किमे कोनी, या गई बित्ती रांड करा रही है घरा की। सत्यानाशन है। किमे नहीं कह देगी, बात आई समझ में? क्या तै? इसने किमे कोन नाश करवाया। इसने करवा रखा है। माँ, तन्ने सारी बातां कोनी बेरा, मन्ने जबरदस्ती करी थी जिब इसने मेरे गेल्या ब्याह करया, समझ में आई बात है? हाँ। इसके घर के साफ नाट गए थे। हाँ। अर के रोज के रोज नंगड़ नंगड़ लगाए राखे सै। तेरे मेरे बरग्यां तो 20 बै खरीद ले इसके घर आले। फेर खरीद ले तो अपनी बेटी ने तो दे दो किमे, खरीद ले। क्यों दूसरा दिन पनी तड़का री है? या तो आदमी, तन्ने बेरा कितनी बड़ी कुर्बानी दे के आई है। अपना सही जो जमीन थी ना, सारी तुड़वाई आज। और थोड़े मोटे रुपये की कोनी थी, करोड़ों रुपये की थी। ओहो, इतनी बड़ी दानी है के या? हाँ। जमीन भी तुड़वा आई। बहुत बढ़िया। फिर आड़े कोई ठिकाना कोनी, तुड़वा आई तो जमीन। कित्ते ले जा इस बंदो ने तेरी ने। चल्या जाऊंगा, कोई बात कोन्या। आड़े तो जाऊं जरूर गा, पर सारी बात बता के। तो सुन, तन्ने बताऊं के होया। या जबरदस्ती आई थी के मैं ल्याया था? यो हरीश, जिसकी मैं बात करूँ थी, जिसके बारे में बताऊँ थी थमने। के करे बेटा? जी, मिस्त्री पणा काम सीखूं, फिलहाल तो दिहाड़ी मजदूरी करूं जी। चणाई, चणाई। मिस्त्री क्या था? चणाई पे जाया करूं। जाया कर, काम सीख कर। सीख जाऊंगा आस्ते आस्ते। माँ वो, इनके पापा खत्म हो गए थे तो पढ़ाई आगे पूरी कोनी हुई, जिस वजह से यो काम पकड़ना पड़ा। के बात है? इस तै नीचे कोई और कोनी मिल्या? हैं? कुंडी आला काम करे यो, दिहाड़ी आला, वो 400 रुपये आला, और के करे यो? ना तो इसने मैं पूछूं सूं। सीख जाऊंगा जी थोड़े दिन में। सीख के गा, इब कुंडी पकड़ावे है, बाद में ईंट पकड़ावेगा, देख रख्या हमने। सोमी, इतना मत बोलो बीच में। ये देखो, अक प्रिया कितनी खुशी है इसमें। जमीन, जमीन? जमीन तो कोनी जी। जमीन भी कोनी? फिर सै के, नू बता दे नंगड़। माँ, चिल्ला क्यों रही है तू? आराम तै बात करण ती बुलाया मन्ने यो उरे। अच्छा? फिर इसके धोरे के है के ना, उन सारी बातां का मन्ने बेरा है माँ। तन्ने बेरा पाड़ने तो कोई जरूरत कोनी, ठीक सै? रहना मन्ने है, ब्याह मन्ने करना तो मन्ने ही बेरा होना चाहिए। के बात, माँ बाप की कोई खुशी कोनी? कुआं में गेर द्यां? ओड कोड न्यूए करी थी के पाल पोस के? अक नंगड़ा के दे दी उड़े भूखी मरण ने। माँ, नू ना बोले। तो प्रिया, ब्याह ब्याह तै काम कोनी चाले, किमे आगे पीछे भी तो हो, के खाओगी अर के खुआओगी? भाई, इसके भी माँ बाहण है, ये दोनों टाइम पेट भर के सोवे हैं, तो ये मन्ने भूखी ना सोआवे। पेट ठीक है माँ प्रिया। और माँ, तू बढ़िया छोरा सै। मन्ने थारे तै बता दी। आप देखो, भालो दाऊं सर, सारी इंक्वायरी करके दे दो अपनी छोरी का हाथ इसका। तू कद छठी तक देख्या इनका बढ़िया छोरा सै, तन्ने के बेरा, तू बता दे तू। और तन्ने किसने कही बीच में बोलण की? मेरी बेटी का काम सै, ठीक सै? माँ, मेरी बात सुन, तन्ने इस तरह जांच पड़ताल करने की कोई जरूरत कोनी, इतनी इंक्वायरी ना कर, मन्ने सारी चीजां का बेरा है। मन्ने सिर्फ थारे तै नू मिलाया था, तम इसके बारे में कुछ बूझ लो, काम धाम की बूझ लो, बस। एक तलाक तै मैं ब्याह कोनी करूं, ठीक सै? यो फैसला मेरा है। इसने तेरे पट्टी बांध रखी, लेकिन तू म्हारे पट्टी नहीं बांध बांध सकती। ठीक है। पर माँ, मैं इससे प्यार करूँ। कोई प्यार तै पेट कोनी भरे बेटी। किमे तो देख, हम के हाँ। हाथ जोड़ूं जी मैं आपके आगे, कोई पट्टी कोनी बांध राखी मन्ने, ना मन्ने किसी चीज का लालच, ना कोई। हमने जब घर ने टोटा पड़े ना, यो प्यार खिड़कियां के मांह कै लिकड़ जाया करे, कड़े थम प्यार के चक्कर में पड़ रहे हो। तो माँ, थारा घणा ही ठाडा प्यो था, किमे काम धंधा खोल के दे दियो। पर हाँ। मेरी खुशी तो देख तू। यो ही काम रह गया। हम काम धंधे दे जावां सबने, म्हारा काम धंधा कौन करे? अरे क्यों बहस करे है? जा, कोनी ब्याहूं मैं मेरी बेटी तेरे। माँ। माँ, एक बार सोच ले, ठीक कहूँ हूँ मैं। इसके के हो रहा है? जब हम फैसले लेण लाग रहे, तू बड़ी बड्डी हो रही के? मैं सिर्फ प्रिया की खुशी देखूं और थम रहण दे तू खुशी ने। चल। चल दे। संभालो काम। पीछे ना लगाइए रे। फालतू नहीं। हाँ। माँ बाप औलाद खातर सही करया करे, गलत नहीं करया करते कदे भी। अरे कोनी समझ में आवे, बालक सै, समझ जाएगी, दो चार दिन दूर रहेगी, प्यार का भूत आपे उतर जाएगा बेटा। हरीश, मन्ने बहुत कोशिश कर ली, पर मेरे घर के साफ नाटे हैं। वे मेरा तेरे ते ब्याह कोनी करे। वे एक ए बात का रट्टा ला रहे हैं कि तू गरीब है। प्रिया, तेरे घरक्यां ने हैप्पी शायद मतलब, या फिर तन्ने भी है? हरीश, मन्ने कद कही या बात? अर एक बात और, जिस दिन तेरे गेल्या रिश्ता में आई थी मैं, मन्ने उसे दिन सारा बेरा लाग गया था तेरा, के घर परिवार है, के बैकग्राउंड है, सब कुछ। अगर मन्ने पीसां तै मतलब होता तो मैं इतना लंबा रिश्ता ना चलाऊं। ना ब्याह किया करूँ, तू मेरे पे ये इल्जाम क्यों लगावे? तो प्रिया, इसका मतलब तो यो होया कि गरीब आदमी ने तो प्यार करना भी गुनाह है। कोई अधिकार, कोई हक कोनी के? हरीश, सही कही तन्ने या बात। गरीब खातर उसका प्यार भी ना होता। के करूँ हरीश, मैं मजबूर होगी, तू माफ कर दे मन्ने। प्रिया, मजबूरी का नाम ना दे तू, साफ साफ कह दे, अगर तन्ने भी तकलीफ है ना मेरी गरीबी तै। हरीश, इसा कुछ भी कोनी, बस बात या है। मैं अपनी जिंदगी ने खराब कर लूंगा। हाँ। के कहण लाग रहा तू? ठीक कहण लाग रहा हूँ, तन्ने अच्छी ढाल बेरा, तेरे बिना ना जी सकदा मैं। हरीश, पर मैं माँ बाप के ऊपर बड़ किस तरह हूँ? के इज्जत मेरे घरक्यां की रहगी, के इज्जत तेरे घरक्यां की रहगी? कुछ ना होंदा, आजकल सब कोई करे कोर्ट मैरिज, और थोड़े दिन पाछे अपना आप मान जाए घर के। हरीश, आपां एक दूसरे तै दूर रहवांगे, बात ना करांगे, धीरे धीरे भूल जावांगे एक दूसरे ने। मान तू इस बात ने। तू भूल सके है, मैं नहीं। तेरी खातर होगा सब किमे आसान, यो मेरी खातर आसान ना है। इसतै तो अच्छा यो है, तू अपने हाथां जहर दे के चली जा मन्ने। हरीश, तू ये बात ना करे। तू नू देख, तेरे घरक्यां के तू एक है, तेरी माँ बाहण, उन्हें सारी उम्मीद सिर्फ तेरे तै है। और तू मेरे पीछे इतना बड़ा कदम उठा लेगा, तो भगवान मन्ने कदे माफ नहीं करेगा। मेरी उम्मीद तो तेरे तै है। अभी मेरी जिंदगी में तू है ना रही ना, तो फिर के करूँगा इस जिंदगी का मैं, और के करूँगा औरां की उम्मीदां का? कोनी किसे की उम्मीद पर खरा उतरना मन्ने। ठीक है हरीश, अगर तू मेरे बिना अपनी जिंदगी खत्म करेगा ना, तो मैं वो काम ना होण दूँ। कोई ना, कर ले तू कोर्ट मैरिज। हाँ। चल। चल प्रिया। माँ, इसका मतलब गलती भाभी की कोनी, भाई की है, जो इसने भाभी आगे इतनी बड़ी बात टेकी थी। अर वो भी आपां इसने गलत बताया करते। अगर या इतनी बड़ी पनौती होती तो इसके घर में भी गरीबी पाती। अर माँ, तू न्यू देख, इसके बाप का इतना ब्योंत होते होते भी इसने ये सब चीजें बर्दाश्त करी, सिर्फ भाई के प्यार में। कोई ना, मैं उल्टी चली जाऊंगी माँ मेरे घर। ना बेटी। भाभी। बेटी, लाडो। बस बेटी, गए तेरे दिन रोण के, मन्ना रो मेरी लाडो। सब कुछ ठीक हो जाएगा। माफ कर दे बेटी मन्ना, गुस्से गुस्से में सारा गलत होया मेरे तै। अर इब कती दुखी ना होण दूं मेरी बेटी ने। किसे के भी कोई ताने नहीं सहन करेगी मेरी बेटी। हाँ बेबे प्रिया, जो अपना शहर मकान है ना, वो तेरा नाम करा देंगे और माँ बटेऊ का भी किमे काम धाम दिखा देंगे ओड़े के ओड़े। हाँ बेटी, यो काम पहले भी कर सकां थे हम, पर कोई ना माँ, मानूं मैं, पहले तन्ने मेरी खुशी ना देखी, तन्ने नू देख्या, मैं अपनी बेटी ने अपने बराबर के घर में दूं, जिसा म्हारा ब्योंत हो उसा ए अगला का हो, पर जरूरी ना होता माँ, जड़े मन मिल जा, जड़े दिल मिल जा, उड़े पैसा, काम धाम कुछ ना देखा जाता। ठीक है बेटी, सारी गलती मेरी ही है। और मैं पां ठाण पे सिर्फ मजबूर हो गई थी, क्योंकि मैंने थारे आगे सारी बात बता दी थी, सारी चीज खोल दी थी। उसके बाद भी थम ना माने, तो मैं क्या करती? बेटी, कती दुखी ना होण दूं। चिंता ना कर बेबे, इब तेरे बाणे स्याणे सारे आगे पावांगे कती। और बटेऊ का वो काम है ना। हाँ, पीसा धेले की जरूरत कोनी। ना साहब, ऐसे ना करो, ना करो आप। जमीन की। बस प्यार प्रेम रखे रहो थाम, आना जाना कर लो, और कुछ ना चाहिए हमने। बेटा, आना जाना तो होए गया। पीसे देख के ब्याह ना करया, ना कदे मेरी इसी सोच थी। मैं अपने मन तै कमा के खा सकूं हूँ। बेरा है बेटा, तू खूब मेहनती है। या बात मैंने माँ तै पहले बता दी थी। अब छोरा बहुत मेहनती है, अपनी मेहनत करके रोटी खानी है, किसी के धन पर नहीं दिखानी है कोई। कोई बात कोनी, ये भी सुधार करना है तो करना ही है। मेरा जो फर्ज है ना। चलो भीतर बैठ के बतलावां। माँ के साथ। आ जाओ जी। आजा बेटा।